छत्तीसगढ़ के झीरम घाटी के नक्सली के चक्रव्यूह में अपन प्राण निछावर करने वाला शहीद पुरुष शहीद नंद कुमार पटेल व शहीद दिनेश पटेल ल शांति बगिया नंदेली में समस्त कांग्रेस कार्यकर्ता व पटेल परिवार के द्वारा म उच्च शिक्षा मंत्री विधायक माननीय उमेश पटेल, माता श्री नीलावती पटेल व भावना पटेल व सब्बो पटेल परिवार के द्वारा म नम आँखी ले अपन भावभीनी हार्दिक श्रद्धांजलि ला भेंट करिन हे, जहां शांति बगिया ठौर में शहादत दिवस के दिन म सुंदरकांड पाठ सहित पूजा पाठ के आयोजन में आसपास जिला क्षेत्र के सैकड़ों कांग्रेसिया, सिपाही, कार्यकर्ता, जनप्रतिनिधि मन के आना जाना हर दिन भर लगे रिहिस, जहां सब्बो झन कांग्रेस के सिद्ध पुरुष शहीद नंद कुमार पटेल, शहीद दिनेश पटेल के नौवां वर्ष के शहादत ला निभाए बर अपन दिवंगत नेता ला करुणामय दिल से श्रद्धांजलि अर्पित करिन हे, जहां आप सब ला बताना उचित और लाजमी हावे कि झीरम घाटी कांड के मुठभेड़ में कांग्रेस के दिग्गज नेता मन अपन अपन बलिदानी के भेंट ला चढ़ गिन हे, जेकर शहादत के नौवां वर्ष के गाथा ला आज समस्त कांग्रेस परिवार के द्वारा म दोहराए जात हे, जहां छत्तीसगढ़ में कांग्रेस सरकार के राज के बाद घलव भी झीरम घाटी के हत्यारा मन बर नौवां वर्ष बीत गे, ओकर बाद घलव उचित कार्यवाही हर आज कई कोस दूर हावे, जहां सबो कांग्रेसिया बर विडंबना बने हे, जहां समस्या जस के तस बने हे। का झीरम घाटी कांड के अपन अपन जान गंवैया नेतागण के बलिदानी हर व्यर्थ होवत हे, जेकर जवाब ला छत्तीसगढ़ के जनता मन अगोरा के प्रतीक्षा में बैठ के कार्यवाही के डहर ला घरी घरी निहारत हे। लेकिन कोर्ट में मामला हे। हाँ। माननीय न्यायालय में जब मामला रहिथे तो ओमे टिप्पणी करे के अधिकार हमला बहुत ज़्यादा नहीं रहे। हाँ, हाँ। और माननीय न्यायालय के आदेश के इंतजार हे और जैसे ओकर आदेश होही, ओकर हिसाब से आगे ओमे जांच होही। छत्तीसगढ़ सरकार एसआईटी गठन करे हे, काबर जो परिजन हे वो कुछ महत्वपूर्ण बिंदु पे जांच के मांग करत हे। हाँ। और वो महत्वपूर्ण बिंदु पे जांच अभी तक हो नहीं पाए हे। हाँ, हाँ। और परिजन मन के जैसे मांग रहे, ओकर हिसाब से छत्तीसगढ़ सरकार में एसआईटी के गठन करे हे। हाँ। और मोला पूर्ण विश्वास हे कि एसआईटी के गठन जब होइस हे और अगर ओकर जांच में स्वतंत्रता मिलही, हाँ। एनआईए सहयोग करही, ते में दूध के दूध और पानी के पानी। ठीक।